बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इसमें शान अल्लाह जल्ल जलालहू अजे सभई तो कथिया जो खालक मखलूक कन्न जो रबर रहीमा। सलवातू सरवर उते अला जो हर जहाना आलो अहमदी है बेड़ियूं यार दुडे डिया किथे आशिक को डिया सालक सचारा जे सदाई है शौक शफीअ जे था पचन परवाना। ओ वॾा ताले तिन जाला जे सिकन सैयद ला अलमर मनवाबी एॾे राज रसिया सिकण सुञाणण रे थियण वई महज़ मोहालिया कोन सुञाणे है कॾहिं अला को होतीं दारां ओ कोन सुञाणे कॾहिं अला को होतीं दारां वक़फ़ युद्रक फ़िद दुनिया हकीकत हो कौमनिया मंत सल्लू अन बिलुलमी उतवाए शारता से कीअं पसंद है सिपिरी जिनी कल्ब सुता सुनी सूरत वो ज़ाहिरी अला वो आइनु आरामा ही सब सुहिणो ई वो सजणे पिरी पाण पराऊं जे कॾहिं दुनियादार में मुंहिंजा पिरी थिया पधरां त हूंद न रहियो को हिकिड़ो काफ़र मंझि कुफिरा यंज़ुरूनी लेक वमला युबसुरून मुंहिंजा होतन हितवा त लालन ई वो लकापुर रहे अला है मियां उत पधर पाछोया गुण न सुञापे वो ॻाल्हिए मियां जा जा गुण मकान वो मियां जा तोखे सिक मोहम्मद करीम जी तलाका पां सबिला दुनियादार न दोस्त जो निकर तैं निजरा हल त पसूं मुल्क मोहम्मद करीम जो जित ऐश नु ऐश जिया उत सदाई वो सारंग थो वसे मियां अला वो नाहे वण कुमा मर्ज़ी वो मूरऊं नाहे को मियां अला कत जायन का शिजिरे शुआ वो थिए कपहरी कपिड़ा
सबकी मुयसिर सबकी विलिय वाटन कां विझल उन वतन जे मूंखे मारियो मां अठे पर उदास में तो घरे माओ मथां त हिकु सिजायद ई ओ सिक साणे जे हलां ॿियो वेतर पाड़े चां आमंत ज़क्र ओ जीरानन वाला अला बिज़ी सलमी हाल मुंहिंजो मां ओ मियां जिन जो ई वो कुर्ब कंदन से मञण माणण ला पल रुपया कूस पिरी साकी सलम जां झिजा जोरी जिन जे ऐं ॻाढ़िया गलन सिर गोड़ा वरी पाड़े में पिरियन जे कंहिं पर मरा मां सारियोसि पेरियन खे ऐं फाटा फिराकां त मौलाई ओ मेड़ मूं गरीब खे अला मिठो ई मोहम्मद त बस वई ओ तंवर नजीअ जो अला मथो मूरनवा ससी सुहिणी मूं पिरी मारी महबूबा मथे दर दोस्त रसूल जे मजनू मुश्ताका कहिड़ी मदह कऊं रजी जा सभिनी सिंगारा मद में मोहम्मद करीम जे चातिक हैराना आगा मेड़ अब्दुल रहीम खे मिठो मोहम्मदा चओ सलातू नबी करीम ते अलाम सल्लम वसल्लम लखे दाई दुरूदा हूंदासे ई ओ ईमान सां कलमो जे ई कहंदा